जेब खर्च ना मिले। बच्चे ने सोची, बापू तो बड़ा कंजूस है, कुछ ना कुछ जतन करना पड़ेगा। जब बाप घर में आया तो न्यू कह लगा, "बापू, बापू, मेरी माँ।" यूं कह के चुप हो गया। चुप होते ही बापू चक्कर काट गया, कहला, "तेरी माँ, क्या बात हुई भाई?" कहला, "ना बताऊं।" मामला उलझ गया, कहला, "क्यों नहीं बताया, बता भाई।" कहला, "नहीं, 5 रुपए लूंगा।" माँ का मामला था, 5 रुपए दे दिए। 5 रुपए देते ही बच्चा कहने लगा, "बापू, मेरी माँ दूधिया तै।" आदरणीय रामपाल साहब बंदवाड़ी से 100 रुपए का अनमोल उपहार कलाकारों को देते हैं। आदरणीय विजयपाल जी 100 रुपए का उपहार इनाम कलाकारों को देते हैं। बहुत हार्दिक गहरे से धन्यवाद करते हैं। दूसरी बात पे न्यू कहला, बापू बता लगा, 5 रुपए मिलते ही जैसे कलाकार इनाम आते ही फिर धुम ठा दे। कहला, "बापू, मेरी माँ दूधिया तै।" फिर चुप हो गया कह के। मामला और हो जाएगा। कहला, "सुसरे, जल्दी बता दे।" कहला, "ना बताऊं।" कहला, "क्यों नहीं बतावे?" कहला, "10 रुपए लूंगा।" 10 रुपए दे दिए। 10 रुपए देते ही कहला, "बापू, मेरी माँ दूधिया तै खाट पे।" बै न्यू कहती तो न्यू कहला, "सिर फोड़ दूंगा, बता दे।" कहला, "नहीं बताऊं।" कहला, "टांग तोड़ दूंगा।" कहला, "ना बताऊं।" कहला, "कैसे बताओगा?" कहला, "20 रुपए लूंगा।" 20 रुपए ले लिए। कहावत भी है कि बच्चा आदमी का बाप होता है, होशियार था। न्यू कहला, "बापू, मेरी माँ दूधिया तै खाट पे दूध का हिसाब करे थी।" कहला, "रे सुसरे, मार लेगा रुपए ऐसे ही।" आइए, एक बहुत सुंदर प्रस्तुति, बहुत ही बच्चे होंगे वो चुनाव लड़ सके हैं। अब एक नंबरदार के तीन ही थे। अब नंबरदार, नंबरदारनी की ढबकुर, नंबरदार दोनों आपस में लखावे, जो पांच होते तो चुनाव लड़ लेते। मामला थोड़ी ही देर सोचा नंबरदार ने, न्यू कहला, "चौधरी, एक बात तो है, अक एक चुनाव तो लड़ सके।" बै न्यू कहते ही नंबरदारनी की चमक आ गई आंख में, कहला, "कैसे लड़ सके भागवान, बताइए।" "अक भाई, तू छो मान जाएगी, बता तो दूंगा, अक ना छो नहीं मानू।" कहला, "भाई की सूं खा।" कहला, "भाई की सूं, छो नहीं मानू, बता दे कैसे लड़ सके।" कहला, "दो बच्चे मेरे और हैं प्राइवेट।" बै न्यू कहते ही आग बबूला होगी। न्यू कहली, "भाई रोए, मैं जानू तू बाल बहावे शीशा के, एक घंटा रहे, काले काले बाल करे, यो ही काम करे था, पर वो लालच आ गया सरपंची का। छो ठंडा हो गया, कुछ भाई की सूं खा रखी थी, भाई प्यारे हुए ना पति ते भी।" अब जब ये बात होगी, कहली, "जा कोई बात ना, ले आ।" अब वो लंबरदार पहुंचा, उन दोनों बच्चों को ले आया, नुहा धुआ के घर आया, कहला, "ले भाई चौधरी, ये ले दो और वे ले तीन, पांच के पांच हो गए, चलेंगे गुंठे पंजे करवा कर पर्चा भरेंगे।" कहली, "कौन से तीन?" "अक वे म्हारे वाले।" कहली, "वो ले गया जिसके थे।" तो बेईमाना करने वाला वहीं का वहीं रह जा, 100 का करेगा, 100 उधर चले जाएंगे। तो आइए, एक बहुत सुंदर प्रस्तुति भाई।